श्रीमद्भगवद्गीता प्रथमोध्याय अर्जुन विषाद योग। धृतराष्ट्र कहिलेन, धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रे हইয়া मिलित मम पक्षगण और पाण्डु पक्ष जत परस्पर दुई दले युद्ध बासनाय कि करिल अतঃपर बलो हे आमाय। सञ्जय कहिलेन, बहित पाण्डव सेना परिदर्शन आचार्य समीपे कहे राजा दुर्योधन। आचार्य पाण्डव सेना कर दर्शन बुद्धिमान शिष्य तब द्रुपद नंदन। रचिबुह पुरभागे हये सुसज्जित ताहे रक्षा करे देव हইয়া संयत। सेनादल माझे आछे अति बलवान रणदक्ष भीम और अर्जुन समान। धनुर्धर महावीर विक्रमे दुर्बार महारथ मत्स्यराज धृष्टकेतुआर। सात्यकी द्रुपद शैव्य वीर चेकितान उत्तमौजा अभिमन्यु रणे सुमहान। पुरजित कुंतीभोज काशीराज वीर युधामन्यु भोजराज रणे स्थिर धीर। द्रौपदीर पंचपुत्र रणे सुशिक्षित युद्ध बासनाय सबे हয়েছে मिलित। आमादेर पक्षे जारा अग्रगण्य वीर बलि तोमा हे आचार्य शुनो हये स्थिर। आपनीय भीष्मदेव युद्धजयी वीर कृपाचार्य कर्ण और रणेते गम्भीर। अश्वत्थामा सोमदत्त सुत महावीर विकर्ण और जयद्रथ रणेते सुस्थिर। और जत अन्य वीर आछे युद्धस्थले प्राणदाने व्यग्र हये मिलेছে सकले। रणदक्ष सबे तारा अस्त्रे सुपंडित आमादेर तरे सबे हয়েছে सज्जित। भीष्म सुरक्षित सैन्य किन्तु तुलनाय शत्रु सैन्य सह रणे अयोग्य निश्चय। भीमेर रक्षित सैन्य सुदक्ष समरे कुरु सैन्य हये मने जुझिते ना पारे। बहुपथे थाकी सबे निज निज स्थाने कर रक्षा भीष्मदेव सतत जतने। कुरु वृद्ध पितामह भीष्म महावीर उच्च ईश्वरे सिंहनादे करिला अस्थिर। हर्षित करि तबे राजा दुर्योधन सुगभीर शंखनाद करिला तखन। तखनी बाजिल शंख बाजिल मादल रणसिंगा रणभेरी नानाबाद्यरोल। उठिल भीषण शब्द महाभयंकर सहसा कापिया उठे सबार अंतर। श्वेत अश्व महारथे कृष्ण धनंजय बसिया ध्वनिल दोहे दिव्य शंखद्वय। पांचजन्य शंख तबे बाजान श्री करी देवदत्त शंख पार्थ अति यत्न करी। भीमकर्मा भीमसेन युद्धे भयंकर पौड्र महाशंखनादे करिला उत्तर। शत्रुदले अतिशय करिला अधीर अनंत विजय नादे राजा युधिष्ठिर। सुघोष नामेते शंख बाजान नकुल मणिपुष्पक नाम शंख शब्द की तुमुल। सेई शंख सहदेव बाजान तखन रणक्षेत्रे शंखध्वनि उठिल भीषण। बाजाइल शंख काशीराज धनुर्धर महारथ शिखंडी विराट वीरवर। धृष्टद्युम्न अविजेय सात्यकी द्रुपद द्रौपदीर पुत्रगण समरे दुर्मद। महाबाहु अभिमन्यु सुभद्रानंदन पृथक पृथक शंख करें निस्सन। तुमुल से शंखनाद पृथिवी गगन प्रतिध्वनि करि पूर्ण करिला तखन। दुर्योधनादिर हृदि करे बेतारन शुनो नृप तारपर हलो जे घटन। अतःपर कौरव पक्ष साजिल समरे समुद्यत हल पार्थ शस्त्रपात तरे। गांडीप तुलिया धरि पाण्डुर नंदन वीर पार्थ श्रीहरिरे कहिला वचन। अर्जुन बलिलेन, हे माधव आजि आमि हेरिब हेथाय कत वीर समवेत युद्ध बासनाय। कोन वीरगण साथे करिब समर कौरवेर हिते व्यस्त कादेर अंतर। समवेत कत वीर समर प्रांगणे कौरव हितार्थी हये आसियाছে रणे। যাবৎ সে সবে আমি করি নিরীক্ষণ দুই দল মাঝে রথ রাখো ততক্ষণ। সঞ্জয় কহিলেন, রাজন পার্থের কৃষ্ণ অভিপ্রায় জানি দুই সেনা দল মাঝে দিব্য রথ আনি। ভীষ্ম আদি রাজাদের নয়ন সম্মুখে রাখি দিব্য রথ পার্থে কয়ে হাস্য মুখে। অর্জুন নয়ন মেলি হেরো একেবার মিলিত কৌরবগণ সম্মুখে তোমার। সেই ক্ষেত্রে সমবেত উভয় পক্ষীয় आचार्य पितृव्य सखा सुहृद आत्मीय। मातुल शशुर भ्राता वीर पितामह देखिलेन पार्थ सबे पुत्र पौत्र सह। सचक्षे हेरिया पार्थ आत्मीय स्वजने मायाबशे कहिलेन अति क्षुण्ण मने। अर्जुन बलिलेन, युद्धार्थी आत्मीय जने सम्मुखे नेहारी
অবসন্ন অঙ্গ মোর ম্লান মুখহরি, রোমহর্ষ দেহে কায় হতেছে কম্পন, হস্তভ্রষ্ট হইতেছে গান্ডীব এখন। দেহদগ্ধ হয় মোর না রহিতে পারি, যত কিছু অলক্ষণ সম্মুখে নেহারি। কেশব স্বজন নাশে নাহেরি মঙ্গল, চাহিনা বিজয় কৃষ্ণ কিবা তাহে ফল। বিনাশিয়া হে গোবিন্দ আত্মীয় সকল, রাজ্যে কিবা প্রয়োজন বাঁচিয়া কি ফল। রাজ্য সুখ কাম্য হয় যাহাদের তরে, প্রাণ দিতে তারা সবে মিলেছে সমরে। পুত্র পৌত্র বীর ভীষ্ম শ্যালক স্বজন, পিতৃব্য শ্বশুর গুরু মাতুলাদিগণ। নাশে যদি প্রাণমোর তথাপি তাদেরে, নাহি পারি হরি তাদের নাশিতে সমরে। পাই যদি ধরারাজ্য কিংবা ত্রিভুবন, কি সুখে ভুঞ্জিব বলো নাশিয়া স্বজন। মরে যদি মহাযুদ্ধে এই শত্রুগণ, মহাপাপ হবে তাহে দেখো নারায়ণ। এই হেতু কুরুকুলে বধিতে না পারি, কেমনে স্বজনে বধি সুখী হব হরি। শত্রুগণ হে কেশব যদিও সংসারে, রাজ্য লোভে জ্ঞানহারা হয়েছে সমরে। বংশনাশে দোষ নাহির করে দর্শন, স্বজন বিদ্রোহে পাপ না ভাবে কখন। কুলক্ষয়কৃত দোষ হয়ে অবগত, পাপ প্রলোভন হতে হয়েছি বিরত। মরে যুদ্ধে বহু লোক যদি জনার্দন, অক্ষুণ্ণ সে কুলধর্ম থাকে কি কখনো। কুলক্ষয় সদা হয় কুলধর্ম নাশ, থাকে যারা তাহে হয় অধর্ম প্রকাশ। কুলক্ষয়কৃত পাপে কুলনারীগণ, দুশ্চরিত্রা হয়ে তারা করে বিচরণ। কুলনারী যদি কৃষ্ণ ধর্মভ্রষ্ট হয়, তাহতে হইবে বর্ণ সংকর উদয়। কুলহন্তা তাহাদের সে কুলের আর, নরকের জন্য হয় হেন পাপাচার। জলপিণ্ড লোপে হয় সদা পিতৃগণ, মহা দুঃখে করে সবে নরকে গমন। কুলঘ্নের এই পাপে জানিবে নিশ্চয়, জাতি ধর্ম কুলধর্ম সব নষ্ট হয়। শ্রীহরি যাহাতের কুলধর্ম নষ্ট হয়, নিয়ত নরকে তারা থাকিবে নিশ্চয়। রাজ্য সুখলোভে মোরা স্বজন সংহারে, উদ্যত হয়েছি হায় ঘোর পাপাচারে। না ধরিব অস্ত্র না করিব প্রতিকার, সশস্ত্র কৌরবে মিলি জীবন আমার। সংহারে যদি বা যুদ্ধে তাও মনে গণি, তাহা কিন্তু শুভ মম কিংবা তাই হানি। সঞ্জয় কহিলেন এত বলি রণক্ষেত্রে পার্থ মহাবীর, ধর্মহানি ভয়ে হায় কম্পিত অধীর। গান্ডীব ফেলিলা দূরে আর সরাসন, রথেতে বসিলা পার্থ শোকাকুল মন। অর্জুন বিষাদ যোগ প্রথম অধ্যায়, শুনিলে সকল পাপ দূরে চলি যায়। বিষাদের কিবা হেতু হইল বর্ণন, ভাবরে শ্রীকৃষ্ণ পদ হয়ে শুদ্ধ মন। অর্জুন বিষাদ যোগ নামক প্রথম অধ্যায় সমাপ্ত।